दम दम करता, लागता मिठाई बड़ा टेस्टी बा। अरे दैया मन करता कि चोरा के अचारवा में बांध लेती आ घर जाके खोती और नतिया पोतवा के देती। काहे बुढ़ी काहे लगता कि एकदम मन सुन रहतनी ना ये छोटकी ऐसा ही रहतनी। बाकी ए चाची काहे खातिर आइल बानी? ए बहनी का कहेम, एगो आइल बिया ना नईकी पतोहिया जवाने साड़ियों ना आवेला पेन्हे, साड़ी ने आवेला पेन्हे, चलेली आंगन में ता पूरा साड़ी लसड़ा जाला और सास ससुर के का भइलू करी, माथ उघार रहेला मार आ चलत रहेली, ना देखेली सास ना देखेली ससुर अमार चलत रहेली। आई हो दादा तो ऐसे काहे करतरी जी? ओकरा के माय बाप ना सिखौले बाड़ी का कुछु? और ए बहिनी माय बाप के तो छोड़ा, हम त इतना सिखावत तरी कि ऐसे पहनो ऐसे करो ऐसे चलो आ तब माने कि कुछ ना सीखतड़ी। एकदम लागत एकदम बकलोले बिया, कुछ का लूर नहीं खे। ओय हो दादा एकदम से आल बताइए बड़ी, कुछ के लूर नहीं खे। बाप रे बाप। ए बहिनी सब दिन रहली है परदेश में, मार स्टैंडर्ड कपड़ा पहनत रहे आ देखबे करेलू कि शहर में कैसन रहेला सब, त वही ना आवेला साड़ीवा पहने, त वही कहत रहनी कि तनी चल तू 2 दिन आ घरे रह के सब जरी बता दे तू दुष्टू ठेस्तू ने त तनी सहूर आइत। ओय हो रे मामा रउआ त ए बूढ़ी ऐसन बोला तनी ने कि का कोही रउआ के। बाप रे राउर ना सीखेलिया हमार सीखी। ए बहिनी ना जाना तरू तू लोगन जरी दुसबू ठेसबू ना त तनी ला जाई तब तनी सहूर करी। अच्छा ठीक बा ए चाची चलेब, पहले ही मिठाई सब छान ली जा आरवा के बहुत गीत आवेला छठ माई के, तनी एका दुगो गाई ताकि छठ घाट पर जाए नु त वही गीतिया गायब त लोगिन सब सुनिए त हमार बड़ाई करिए कि कितना सुंदर गीत गइले बानी। हां ए बहिनी गीतिया नीमन रहेला नु तो सब कोई कहेला कि ना ए चाची जी तू बड़ा नीमन गावेलू। केलावा के चिकन चिकन पतावा ओहा पर बैठले मंजूर, ओहा पर बैठले मंजूर, ले मुआ के चिकन चिकन पतावा ओहा पर बैठले मंजूर, ओहा पर बैठले मंजूर, नारियर के चिकन चिकन पतावा ओहा पर बैठले मंजूर, ओहा पर बैठले मंजूर, पनमा के चिकन चिकन पतावा ओहा पर बैठले मंजूर, ओहा पर बैठले मंजूर, जाहू मंजूरवाया अपन घरवा भइले अरघिया के बेर, भइले अरघिया के बेर, जाहू मंजूरवाया अपन घरवा आइले डरबतिया के बेर, आइले डरबतिया के बेर, के सूरज उगालन की रे सूरज डूबलन हो, के सूरज उगलन बकसर के घटिया हो, के सूरज उगलन देवा के घटिया हो, के सूरज नहीं सूरज उगालन नहीं रे सूरज डूबलन हो, नहीं सूरज उगलन देवा के घटिया हो, नहीं सूरज उगलन देवा के घटिया हो, नहीं सूरज जिनकर आंगनमा में लिपल पोतल मिटिया हो, उनके आंगन होबे छठ के तैयारिया हो, उनके आंगन हो
के आंगन